सबके हुआ गल जल ढार के सुतल बारा राजा गांजा मार के। चला वो नहीं फटाफट जगह पर चला अरे साला नींद हमार बहुत बढ़िया उतर है बाबा के हो ना ध्यान आगु रहा। दो भाई दो मारी मारो लोग मार बाबा के थी मारे दो ले आवा बड़ा हमार बाबा के सपना बता भाई। अरे दादा तेरे भैया हाथ में नु भइल बा मुंह में थोड़ी भइल बा भैया। बड़ा अरे ना कहत हई कि कल जाए के बटू हां रे। त का बोल हम भुलाइए कि नहीं पूछे में। अरे साला पहले तो हम जाइल ना चाहत हई। ओह नो गोइनी हाँ। तना इज्जत हां तना इज्जत कि कबे मत कर मुंह में कवर खियावत रहन स। बे अरे बाप रे बाप हम ना जानो तो ही क्या तना इज्जत करिए स। अरे साला ढेर मत फेंक हम जाना तानी कि तो ससुराली में कातना इज्जत होला। अरे भाई माचिस जय चिलम चंडी भाग जाए बगीचा के रंडी। धर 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 मार भाई बार जान तारे भाई हम बहुत दिक्कत में बानी। कहा भइल बारे हमर मेहररुआ के हो गइल बा सर्दी आ उ भरो दिन दोनों नाक में पेंसिल बल बल चुआवत रहत। साला सपना देखत रे का अभी बियाह भइल हो हमर तो बियाह है नहीं के भइल। वाह भाई वाह अरे चुप साला चुप पहले हमार बात ध्यान से सुना सन। अरे साला हम जानत तानी कि लामा लामा फेकेला लेकिन तनी एको बतिया सुन लिहल जा कि का कहल चाहता है। ठीक है बात कहत है तो सुन लिहल जाओ। अरे हम यही कहल चाहतानी कि सावन के महीना आ गइल बा तब कहल का चाहता बोलो बोलो। साला ककुली में इनकरा के नसलस साला ये मुंह में मुंह छोड़ दे। अरे कहतानी कि चलल जा चल के बाबा से आशीर्वाद ले लिहल जा। आशीर्वाद पैसा न कौड़ी अब बीच बाजार में दौड़ा दौड़ी अभी एकनी के सबके बेगी चेक करता कौनो के बेगी में एगो फुटकी चवन्नी ना निकली। अरे पैसा बानू आशीर्वाद लेवे जाई ने रे भैयो हम ने जतौ हमार सामंग न खाऊ हम जनतरे का करबौ। हम अपन गांव के शिवाला में 300 मारी जल ढरतौ बाबा हो जतौ हमरा पर खुश। हम जतौ कोहबर में घूम ई सरवा नहाए के डरी कहता कि हम बाबा भी ना जैतऊ। अरे बाबा भी जइबे सुगवा नदी में नहाइबे बाबा पे जल चढ़ाइबे तोर ककुली हो जाई ठीक और दुआरी पे आ जाइए 2-4 गो अगुआ ही। चुप रह सब। पैसा तो हमरो भी नहीं लेकिन हमरा भी एगो उपाय बा कहस तो हम बताई। हाँ हाँ बताओ बताओ। बताओ लेकिन पैसा ना लगे के चाहिए। वो तो ठीक बा लेकिन हम जैसे जैसे कहम तो इनके हम मिलावे के पड़। हाँ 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 मिला दे जा जा पैसा थोड़े लगता। हाँ ओह नो आओ तहिला बंदा आज ओकरे के कर दिहल जा ठंडा। लेकिन एक बात सुन लो सो ऊ का भोर सावन कोनो ना खाई जान। हाँ हाँ ठीक बा कोई ना बम बम भोले। अरे निका के साइड में लुका लुका आवो ए हिलन का आवो आके एजे अपन आसन लगावो। A few moments later. हो ये तारा माई के बात के आगे बढ़ावो। का है बढ़ावो लो का बैठो बैठो तो अब हिलन काका का कहता रो। अरे ये लगन के पूरी खियाइब। अरे सुने में आवत बा कि तारा दुआरी पर बहुते अगुआ गिरता रे। अरे अगुआ ना हमार बारे गिरता ते
ते का कली सारे पूरी खइबे पूरी हइते लागना बाबा के कटहर खइबो करा बही करा बैगन आ कवन कल खड़े हमरा के काका आ जीन बेटा कहले हुई हमरा के काका अरे ई काका पलट के कभी नहीं ताका आई बैठी फाका बका का बैठी बैठी हम तो अब के खिसियाइए गोई रही कान खोल के सुन लसो कोनो हमारा भैया के उड़ा डोल जलक तो हमरा से बुरा कोई ना हो देखो तारा सो कैसे दिमाग लगावता छोटे काका से पोटे भैया बनावता लागोता कि यो बाबा से दर्शन हो जाई जय हो जय तब 4 1 के माल बने चुप साला 4 1 के ना रे 5 1 के बोले हिलोनो नु काका आई बड़े ये साला चुप चुप साला सब काम कोई भी करबे करे भैया नु रे अरे ना ना हिलोनो नु भैया आई बड़े जाना तो भैया इस साला पूरा गांव में हम ही एगो ऐसा बानी नु भैया कि तोहरा के अपन भाई नियन मानिला भैया हाँ हाँ ते बिल्कुल ठीक कहत बाड़े तोहरा याद है भैया कि हमार बाबूजी फगुआ में अगुआ लेके तोहरा दुआरी पर गइल हन कि ना भैया आ तोहर बाबूजी फगुआ में लଗୁआ समझ के 2 लाख रुपया मांग कर लेलन वही घड़ी अगुआ भाग गइलन नहीं तो वही घड़ी तहर गोती सेट हो जात भैया आ जाना तर भैया हम ही एगो ऐसन बानी न भैया कि तोहरा के हम मानी बाकी जैसा मानुष के बच्चा बाबा भैया ठीक कहता बाकी सब बल मानुष के बच्चा बाड़न त हमार कहल करब त हमारा भी एगो तोतरम बा भैया करी जल्दी बताओ हम इहे कहल चाहतानी न भैया कि सावन के महीना आ गइल बा चल के बाबा भी जल चढ़ा दिहल जाए आ तोहरा खातिर एगो सुनल मेहरी मांग लिहल जाए तुम सोचत का वाला भैया हम का सोचब आज तक ले तोर हम बात उठैले बानी तेही बोल कहिया चले के बा चल जाओ अरे काल्हे चले के बा चल जाओ चलो अरे साला अरे पैसावा के बात कहले ए हिरन भैया सुनो एगो बात की बात समझ रहू करी कहीं को देखो कोनो भी पैसा उसा बाना ई सब तोहरे देखे के पड़ी अरे भाग बुढ़बो कहीं के हिते बात कहेलो अरे बाबू हमार गोडी बांध के रखले बा उ कहिया काम में आई हमरे खातिर न रखले बड़न ये ई बताओ कि सब को कह दे के चले के तैयारी करो सो ठीक बा हम जाता नहीं ठीक बा हम बोल देता बोल दे ठीक बा चलो सरे चलो ये सुन गोती फिट कर देनी काम हो गई देखो समझ दिमाग साला ते बारिश बहुत तिरछो अरे साला कब अइहन सा इतना लेट हो गेल अभी तक ले अइलन सा ना जानत नहीं ख कि कितना फरा रहन स हमर देखो फीस बढ़ता बाबा भी जाए के बटू हमर अनस मत बढ़ाओ सा फोन उन कर के बुलावो सो कनी के ए भैया गड़िया ये जाई ओह नो अरे गड़िया तो ये जाई बाकी तहार का विचार बा अरे तारा विचार का हमरा अचार डाले के बा काल्हे नु पेटला भी हमरा से कहले रहनु के बाबा भी जाए के बा उहो फ्री में तब भैया गड़िया इहे नु ही अरे गड़िया तो ये ही है बाकी तहारा कहाँ जाए के बा अरे जाए के कहा बा जहाँ गड़िया जाई वही जे रात ही पेटला भैया से बात हो गई रहे कि बाबा भी चले के बा गाड़ी के हम इंतजाम कर देले बानी आ वो फ्री में
कहता नु तू पूरा गांव के नेवत देले बा। ल अब ना कहब एगो तो कैसे कैसे ओकरा के हम तैयार कइनी अब वो जानी नु तो ल लेन देन के बाद अब चालू करी हलो ए हटो बम समझियो तोरो का सुनाता ए हटो ना ए बबुआ सुना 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 हने आवा बबुआ स्कूल के टाइम कय बजे ह 9 बजे सुनो बाबू सुनो सुनो अरे अभी 6 बजता जा घरे दूध में बटर लगा के चापो तहरा लोग के अखिया में बोल बम तहरा लोग के अखिया में ट्यूबलाइट होइल बा का ओह नो भाई गेरुआ कलर महाकाल के टी-शर्ट स्कूल ड्रेस लौकता बा का हम होई महाकाल के भक्त बोल बम ये बम ई तो देखो ही में छोट बा ई तो बड़की विस्फोट बा लेकिन एकरा से कौन कह देलो जाए खाती अरे कही के वही कहले होई अंसाऊ कोई थोड़े कही कौन पेतला तब कहो ठीक बा आवे दो बम बड़ी गर्मी लागता है ए बम अरे हमनी के हो गई जे रेडी अब का में बा देरी चलो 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 बैठो चलो झाड़ दिए बम सबके लागते भाई वही दिन बात भई रहे कि सब कुछ चली अरे दू आदमी बढ़िया गोल का पूरा गांव के नेवते के का ओ दिन बात भई रहे पूरा गांव नेवतले बाड़ू तो अपन व्यवस्था खुद देखो आए व्यवस्था अब कहाँ से रे घबरा जान तहां लोग खाती आवता बसहा बैल ओही के मतलब पोछी ध के तिगरी तिगरी करत आज हो लोग तहरा जेबी से पैसा लागत का ना इंसाफी होता बा ना इंसाफी होता और ना तो का अब वही जय हिंद जय भारत कर देत बानी गांव भर के नेवाता तो सब चला हित्ती बात खातिर झगड़ा का हो गई रे काहे झगड़ा देखो, बात पूरा गांव के नेवतले बाड़न सो आते आदमी के जाए के बात भई रहे ये में का हो गई हटना आदमी आ गई तो सब कोई के ले लिया दू आदमी तो खाली बढ़ल हा भाई दू गो गाड़ी पर 8 आदमी के कैसे लिया जीबो पूर्व के ही में घबराए के बाटे अरे सुनो है ना उसने देखो सन हमरा दुआर पर दू गो गाड़ी बाड़ी से ठीक बनू दोनों जा से एको को ले लिया सन आ दोनों लेके सड़क से आवो सन आ सड़क से निकल जाओ भैया हमली पतारी ये साल देख के बड़ा आंख रोता अरे घबराए के कोनो बात नहीं सब व्यवस्था बानू हमरा भेरी तोनी के बस खाली सड़क से आवो सन हम तनी आगे बढ़त तनी ठीक बा आवो सड़क से ना एक्टिंग ठीक कोई नहीं अनु रे ओभर होता बम अच्छा जाए दे ओभर में हम गोबर ना फेंकिला ज्यादा मत बोलो ना तो सब कोई जल बेकार हो जाए तो जा तू मैनेज कर अब हम ना बोला बोल बम बोल बम ई नाती की I don't take shit, I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the
निकालो लोग बम का लाई बारो लोग रखो लोग कैसा लगा बहुत बढ़िया सुपर बाहर लोग ने खाने में बड़ी अच्छा लगा बोल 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 एकर पावर ई नाटी की ये ठीक कहता नाटी की अभी बहुते दूर बा हां शास्त्र दी बीचे राह में हम्म। ठीक कहता हमरो लगला बड़ी तेज चलल हा हो कतलो तेज चले सासाराम तो जात जात सड़क जाई हाँ ठीक कहता हर हर महादेव जय शंभू ए रुको हिलन भैया मरने पीछे ही रह गइल आओ धरावा चला अभी होइए चौगे के बाद बस हई पहाड़वा के ऊपर आवा हे बम अरे होई देख के होई तो निकल जाता दो में बम ओह नो ये हमारा से चढ़ाई ना चढ़ाल जाई हमारा से ना चढ़ाल जाई देखो तो होई ए महाराज हमने बानी जानू चलबा काहे ना अये छोटी छोटी लड़का चढ़ जाता रहो बोल बम ये बम हई देख दम चलता दम दम तू कहता है हमें चले ना हाँ हई कहता कि नाटी की चौक गोई ई नाटी अभी तो अभी पूरा पहाड़ चौक
बहुत है ना बचाओ